গীতা কোন আছে এলে মারা ওনা মারা মারা ওনা মারা মারা চুন গুলটাকে গীতা না গুলটাকে গীতা এই গীতা চারমান করব বলছিতে গীতা মা यार के बोल फोन चल उधर उधर नहीं करवा ना है मां के खास वोट मांगो नीचे फोन से तने वोट नहीं जीते नहीं जोड़ा नहीं ए जीता मत गाड़ी नाम मारा होना मैडम दियास Ucita.